गंगा जी के जोई से लहरिया डोले कि वो सही कवरिया डोले। सब लोग जल भर चल गए का अभी एको ना बजल भैया। अबे भीड़ कम ना होके के चाहिए, पूरा भीड़ लागल रहे के चाहिए। काहे की जगत जयसवाल भाई जी बहुत ज्यादा मेहनत, पूरा टीम मिल के मेहनत कर ले भैया, ताकि सब लोग खुश रहे, सब लोग मस्त रहे। आज के रात सब लोग एंजॉय करें। बाकी कल सावन के पहला सोमवारी है, बाबा के दिन बा। सब लोग कोनो ना सब लोग जेकर नजदीक शिवलिंग होई, जेकरा बाबा के नगरी में जाए कोई बाबा धाम उधर चल जाए। अच्छा ओ कि दिनवा सुहावन लागेला कि बड़ी मन भावन लागेला कि बोलो बम के नारा गूंजे तो अरे देखत सद्भावन लागेला। वाह एने चाची लोग बैठल बा। ठीक बाड़ू जाना, ठीक बाड़ू लो, खाली हंस दिलो तो हम समझ जाए कि ठीक बाड़ू। कि देव भगवरिया डोले अंकेश भैया, कि देव भगवरिया डोले कि गंगा जी के जसही लहरिया डोले। देखो तो कतो काना पर कामर रहेला तो वो लच लच आगे पीछे लच लच लचकत रहेला। सही बात बा कि ना कि गंगा जी के जोई से लहरिया डोले, कि गंगा जी के जोई से लहरिया कि ओ सही को हम चाहब कि जगरा नाचे के इच्छा बा एने नीचे आ जाओ, जगह खाली बा, आप लोग डांस कर सकेंगे। मंच पे बहुत लोग बाटे, ऐसे थोड़ा सा माहौल खराब हो सकला। ना ना यही जा आप लोग करी, बहुत अच्छा लगे। कि दिनवा सुहावन लागेला
बहुत ही अच्छे गायक कलाकार हमारे अजीत भैया, अजीत प्रजापति जी आ जाइए मंच पे, ढेर सारा आशीर्वाद आ जाइए। अरे की गोवा जब दिया खबर गिरुआ बाबा झलके सावन में एगो हरियर कलर लौकेला, एगो गेरुआ कलर। हां और हमरो थोड़ा थोड़ा ड्रेस मिलत रहल हरियर, हम कनी ये पहन के चलत रहे। डायरेक्ट हमने के पटना से आने थोड़ा सा ज्यादा दूरी पड़ गेल भैया। हो गहुआ जावरिया खबर है ना। अब बहुत लोग नैहर से ससुरो आ जाला भैया, आ जाला, सही बात। हरिहरियो जाला जाला, आम जाला, सेव जाला, केला जाला, संतरा जाला। ई सावन महीना बहुत पावन है, आप लोग जानत हो और जानत नहीं। पूरा एक महीना सब लोग मस्त रहेला, केहू गांजा पी के रहेला, काजी बम बम खा के बम बम रहेला, है ना। हां केहू मार के भक रहेला कि पूड भी माया दिया तोले अरे पूड भी माया दिया तोले खाली के मेरे होई। हां वो बजाई और लोग तो खींचते बा, सही बात कि गंगा जी के डाल